ड्राइवर कौन गोटे गाना बजेब साला अरे साला ढेंकानाल पहुँचले सीना साला आमको पैसा मिलिबो आ नाले कने कादली मिलिबो ताको ड्राइवर कई कहउछंती रे साला पेलेट कहबो पेलेट हां पेलेट कहले बेला बेला लागुची देई दबो पुणी मन होची आ से पैसा फेरे ना देई दबो काना ड्राइवर कहलु मुटिया मुतिया को जीबी अरे साला पुनी साला ड्राइवर पुनी कहीं कहूछ रे साला से पेलेट साला ड्राइवर कहूछ से गाड़ी रोकी द माने अरे सब पेले को गाड़ी रोकिबो पेले पुनी साला पेलेट न ना